जनपद पंचायत पंडरिया, जनपद सदस्य क्षेत्र क्रमांक 3 के चहुमुखी विकास हेतु सुयोग्य, कर्मठ, संघर्षशील, शिक्षित महिला उम्मीदवार श्रीमती अनीता रोशन दुबे को तख्ता छाप, ब्लैक बोर्ड छाप में मोहर लगाकर भारी मतों से विजयी बनाएं। अनीता दीदी ला गा जनपद बनाना हे, तख्ता छापे म वो दीदी मोहर लगाना हे। कतो भड़काही गाँव गली घर मा, कतो रिझाही रेंगत डहर मा, ककरो बाते मा बिल्कुल नइ आना हे, नइ आना हे। विकास करे बर गा भैया, एला मुखिया बनाना हे। जुर मिल के वो दीदी, श्रीमती अनीता रोशन दुबे ला झन भुलाहू। जनपद सदस्य बर खड़े हे संगवारी हो, क्षेत्र क्रमांक 3 ले शिक्षित महिला उम्मीदवार श्रीमती अनीता रोशन दुबे को झन भुलाहू, झन भुलाहू। तख्ता छाप, ब्लैक बोर्ड छाप में मुहर लगाकर भारी मतों से विजयी बनाहू। संगवारी हो, अवैया 20 फरवरी दिन गुरुवार को मतदान केंद्र में आना है, भारी बहुमत के साथ विजयी बनाना है संगवारी हो। अंधरा के ये हा आँखी ये संगी, खोरवा के बैसाखी ये गा। जन जन के हा हित करैया, हक बर लड़े दिन राती ये गा। अंधरा के ये हा आँखी ये संगी, खोरवा के बैसाखी ये गा। जन जन के ये हित करैया, हक बर लड़े दिन राती ये गा। जन जन के ये हित करैया, हक बर लड़े दिन राती ये गा। कतको भड़काही गाँव गली घर मा, कतको रिझाही रेंगत डहर मा, ककरो बाते मा बिल्कुल नइ आना हे, नइ आना हे। विकास करे बर गा भैया, एला मुखिया बनाना हे। जुर मिल के वो दीदी, इही ला जिताना हे। जनपद पंचायत पंडरिया, जनपद सदस्य क्षेत्र क्रमांक 3 के समस्त मतदाता कुई, कुकदूर, कुटकुटा, कोलमी, भेड़ाघाट, अगरपानी के जम्मो मतदाता दाई दीदी, जनपद पंचायत क्षेत्र क्रमांक 3 के जम्मो मतदाता भाई बहिनी, दाई दीदी, कका काकी, ममा मामी, बुआ फूफा अउ जम्मो सियान मन ला श्रीमती अनीता रोशन ध्रुवे के तरफ ले जय जोहार, सादर नमस्कार हे। यही कराही विकास ला गा। गरीब मन के यही सुनैया, मुखिया बनाबो अनीता ला ना। यही ला जुर मिल जिताना हे संगी, यही कराही विकास ला गा। गरीब मन के इही सुनैया, मुखिया बनाबो अनीता ला ना। गरीब मन के इही सुनैया, मुखिया बनाबो अनीता ला ना। कतको भड़काही गाँव गली घर मा, कतको रिझाही रेंगत डहर मा, ककरो बाते मा बिल्कुल नइ आना हे, नइ आना हे। विकास करे बर गा भैया, एला मुखिया बनाना हे। जुर मिल के वो दीदी, इही ला जिताना हे। संगवारी हो, जनपद सदस्य क्षेत्र क्रमांक 3 ले चहुमुखी विकास हेतु सुयोग्य, कर्मठ, संघर्षशील, शिक्षित महिला उम्मीदवार श्रीमती रोशन ध्रुवे कुकदुर वाले क्षेत्र क्रमांक 3 ले खड़े हे संगवारी हो। एला ब्लैक बोर्ड छाप में मुहर लगा के भारी मतों से विजयी बनाहू। संगवारी हो, हमार जनपद सदस्य क्षेत्र क्रमांक 3 के विकास करे बर अब श्रीमती अनीता रोशन ध्रुवे ह ठान ले हवय। सरकार के जम्मो योजना के लाभ आप सब झन ला पूरा देवाही संगवारी हो। अइसन हमार अनीता रोशन ध्रुवे नेता ला झन भुलाहू, झन भुलाहू, झन भुलाहू। अवइया 20 फरवरी दिन गुरुवार के मतदान केंद्र में आहू। 1 नंबर म चिन्हा हे तख्ता के छाप, ओही म मुहर लगाना हे। भारी बहुमत के साथ विजयी बनाना हे संगवारी हो। तख्ता छाप जिंदाबाद।